नमस्ते नमस्कार स्वागत बा आप सबके फिर से एक बार हमारा चैनल में। और आज एक बहुत धमाका खबर लेके हम आप सबके बीच आ गइल बनी। आज के रिपोर्ट में आप सबके बता देवे के चाहतनी कि खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कर के एक और फिर से जोरदार धमाका नया साल पर आप सबके देखे और सुने के मिले। जी हाँ, खेसारी लाल यादव जेकरा के चाहिए ओकरा के स्टार बना सकतारन। आप हाल में ही देखनी है कि करिश्मा कक्कर के वो गाना वायरल भई रहे, सखी पियावा दुलारे वाला। खेसारी लाल के उनका पर नजर पड़ल, वो गाना पर नजर पड़ल और खेसारी लाल यादव तुरंत अपना संगे एगो गाना गवैलन जी जौना गाना के नाम रहे, जो उनकी ट्रेंडिंग में चलल वो गाना के नाम रहे, वो गाना के एल्बम के नाम रहे खरबूजा टू। जी हाँ, बहुत बवाल कैलक ई गाना। और फिर से नया साल में खेसारी लाल यादव एगो और लेके एल्बम आ चुकल बाड़न, मुर्गा ह असली। एमे खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कर के फिर से एक बार जोड़ी देखे के मिली। एक गाना के म्यूजिक दिले बड़े आर्या शर्मा और लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी और गईले वाला खेसारी लाल यादव।